परब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बोल श्री संत कैलासवासी जयराम महाराज की जय। गुरुदेव रायसिंग महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। बोल बंजारा मातोश्री की जय। करतानी के दिने बाबा। हा। अब हमार शेवटेरो टाइम छ। वा रे वा। अब तमार भक्कम भलो विषय वेगो। वा रे। करे हमेन तमार सामळन कोनी मळो तो। तम खरोखर एक हीरा पारसे सरीक छो। हा। पण तमार घर्षणेती हमारो जरा खांडी उद्धार वेजाय। वा रे। आणि वेकोरन हम समजला छा। हा। कारण हा। हमेन मनेर दियो बाळाच, सेवा भाया बणवचो काई, उन मनेर दियो बाळताणी। हाव नी। हा। जर सारी जर कधी सेवा भाया बण। हा। तो कुछ आपण उन मनी तिरिया लगान बेटो छो काई। हा, करतानी के दिने भारी आचे विषय लिदे तो खूप हमेन भी भेटे जे भी और रस लिदे। पण सेवा भाया को बापू सुते जेर सब भेटे जेर हाथ जेरो रेगो, हा। जे माई गल्ली जो। वा रे। अन सुते वेंदी वो नहीं कुछ की बापू तमार भी हार देर माई रेती जो की संतोष महाराज काई काई को, वा। हमार बापू काई काई को। करन के बाई होना। हा। 10 घुंगरारो झुमको बाई। वा रे। काई आचो पडो वरो घमको बाई, एक गळ गे नऊ रेगे बाई। वा, वा। बस आजी काई के बाई? काई? आठ घुंगरारो झुमको बाई, आठ घुंगरारो झुमको बाई। करतानी के, हा। महाराजेन आचे तर आती मालम, कारण 52 घाटेर पाणी पियावा महाराज संतोष महाराज के म्हणजे देखते आहोत आपण। हा। कारण बाबा, हा। आठे माईती आजी एक गळगो। हा। पच सातच रे। वा, वा। पच करण केरछ। काय रे? सात घुंगरा। लागे बाई ओन, की एक एक करतानी हमारे एक एक वय गळेज वाळे छ। वा रे। एक एक करतानी हम जायज वाळे छा। हा। करतानी केदीने बाबा वन संत के, की आता तरी करा रे हरीचे साधन। हा। कारण जीवनेन तरुण उपाय कधी करे रिय, तो खरोखर ये पारिसे सरीके लोक। अबे जीवनेन निंदेर गरज छ बाबा। आबेर पिढीन जागो। अन जते तणे हम जागते कोनी, अन काळ खायज वाळो छ। वा। कारण केदीने ओन संत माऊली काई के, कांताबाई, ओन के लागे संत। तांडे मला घराणा बाई। तांडे मला घराणा बाई। काय के लागे, तांडे मरंगारा आयो बाई। हा। हुरियार जोड लायो बाई। वा रे। हुरिया घालतानी देख, फेरी मारतानी देख, येत काई चोच। अरे वा। हा? घाले वाळीन कळच ओरो रंग कसो छ। नाही तर न घाले तो काई कळे आलो छ। काई कळे नाही। हा? कळच काई? कारण के तांडे मसनारा रे बाई। हातडीरो जोडला रे बाई। हातडीरो जोडला रे बाई। किमतेर वात केला हमारो संतोष भिया। वा रे। अरे टांडेम सनार आयच, हसलीर जोड लायच। लागत गेलेलो। हा, जसो चाय। अरे खरोखर तुझी हे संत बार बार मळेनी बाबा। हा, तमार टांडेम एक ज्ञान रूपी गंगा येई। पण भक्कम भलो पिलदे, पेवाळे पिलदे, अन उरो सुरो घरे जान सोगे। पण असी गंगा बार बार मळेनी छ। तम कतराई का खर्च करनार जो, पण ई गंगा बार बार आयवाळ छेनी। पछी सनारी एक दाव छ, अन तमेन कधी ओर किंमत कळती है, तो तम ले सको छो, नेतरी वाया जायवाळो छ। कारण केदीने ना, टांडे बाबा, ओ घालेवाळीन कळच ओर चव कसी छ जे, अन तमन अतरा टाइम दे दिने मार मा बाप हो। अन अतरी तमार सेवा घडगी। हा। अतरा मार जीवनेन धन्य समजू छु। कारण बाबा, हा। अतरा बोलना मारे रामा रामिया। सेवालाल महाराज की जय। सेवालाल, जय सेवालाल। आप तो तमार ती आज्ञा मांगतानी बापू।